अगर आप चाहते हैं कि तारक फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गाँव सूरत। नचनिया रे नचनिया रे नचनिया रे कहाँ से आइले हो नचनिया रे एक छम बाजे पे जनिया रे एक छम बाजे पे जनिया रे छम बाजे पे जनिया रे कहाँ से आइले हो नचनिया रे एक छम बाजे पे जनिया रे गहिर ढोरिया पधार सन पनिया रे एक छम बाजे पे जनिया रे चढ़ली जवानी बाते जोबन बाते टाइट आपस में लइका सबे करे लागे फाइट आपस में लइका सबे करे लागे फाइट चढ़ली जवानी बाते जोबन बाते टाइट आपस में लइका सबे करे लागे फाइट जान मारे नाके के नथुनिया रे एक छम बाजे पे जनिया रे कहाँ से आइले हो नचनिया रे एक छम बाजे पे जनिया रे गजबे चलत बिया कमर लचका के लइका सब ब्रेक मारे खूबे हचका के लइका सब ब्रेक मारे खूबे हचका के गजबे चलत बिया कमर लचका के भुटिया ब्रेक मारे खूबे हचका के दीपका धारावेला अठनिया रे एक छम बाजे पे जनिया रे कहाँ से आइले हो नचनिया रे एक छम बाजे पे जनिया रे कहाँ से आइले हो नचनिया रे एक छम बाजे पे जनिया रे गहिर ढोरिया पधार सन पनिया रे एक छम बाजे पे जनिया रे बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो सचिन पाली गाँव सूरत।